स्टॉप लॉस का होला। फिक्स एसेल मतलब ट्रेड ले टाइम नुकसान के लिए एक फिक्स लिमिट तय कर दिहल जाए, ओकरा के फिक्स एसेल कहल जाला। भाव उतने गिरते ही अपने आप ट्रेड कट जाला। फिक्स एसेल के मतलब जितना नुकसान सह सकेनी उतने पर ट्रेड काट देने, यही के फिक्स एसेल कहल जाला। उदाहरण के तौर पर मान ली रउआ कोनो निफ्टी के कॉल ऑप्शन के 100 रुपया के प्राइस के ट्रेड ले बानी, ओकरा पर फिक्स एसेल 80 रुपया लगा देनी। अब का होला, अगर भाव 80 आ जाला तो तुरंते ट्रेड कट जाला, नुकसान यही जे रुक जाला, यही के फिक्स एसेल कहल जाला। आ फिक्स एसेल काहे जरूरी बा? बड़ा नुकसान से बचे खातिर, डर टेंशन कम करे खातिर, प्रो ट्रेडर जैसे डिसिप्लिन बनावे खातिर, अकाउंट उड़े से बचावे खातिर फिक्स स्टॉप लॉस जरूरी बा। एसेल बिना ट्रेड बिना ब्रेक के गाड़ी होला, समझ ली। ट्रेलिंग एसेल का होला? ट्रेलिंग एसेल के मतलब भाव जैसे जैसे ऊपर जाला एसेल भी वही हिसाब से ऊपर खिसकत जाला। नुकसान फिक्स रहेला लेकिन मुनाफा लाख होकत जाला, यही के ट्रेलिंग स्टॉप लॉस कहल जाला। रउआ भोजपुरी में सीधा समझी कि भाव बढ़े तो एसेल भी पीछे पीछे चलेला। आसान उदाहरण ई बा कि आपने मान ली कि ऑप्शन बाइंग कैले बानी 100 रुपया के, फिक्स एसेल 80 रुपया लगेले बानी, अब ट्रेलिंग एसेल लगा दी। भाव जब एसेल कहाँ आ गई तो 100, 80, 120, फिर 100, 140, 120, 160 तक ले गई, तो अब भाव फिर 160 से गिर के 140 आ गई, तो ओइजे राउर ट्रेड कट जाला और मुनाफा 40 के पक्का हो जाला। ट्रेलिंग एसेल काहे जरूरी बा, काहे बढ़िया बा? मुनाफा हाथ से ना निकले, मुनाफा हाथ से ना भागे, ट्रेड अपने आप सेफ हो जाला, लालच कंट्रोल में रहेला। प्रो ट्रेडर यही यूज करेलन, यही से हमेशा ट्रेलिंग स्टॉप लॉस भी लगावे के चाही। परसेंटेज एसेल का होला? परसेंटेज स्टॉप लॉस मतलब कि भाव के हिसाब से नुकसान परसेंटेज में फिक्स होला। जितना परसेंटेज तय कैले बानी उतने पर ट्रेड अपने आप कट जाला, यही के परसेंटेज एसेल कहल जाला। एकरा के सीधा मतलब में समझी कि भाव चाहे जितनो होखे, नुकसान परसेंटेज में के हिसाब से होखेला। उदाहरण के तौर पर मान ली कि अगर ऑप्शन बाइंग रउआ 100 रुपया में कैले बानी और अपने परसेंटेज एसेल 20% के लगैले बानी, तब हिसाब देखी कि 100 के 20% एसेल के मतलब कि 80 हो गई। भाव 80 आते ही ट्रेड एकदम से कट जाला, नुकसान एजे रुक जाला। दूसरा उदाहरण ई बा कि भाव बदलल तो एसेल भी बदलेला, मतलब कि एंट्री बार जैसे कि 200 पर परसेंटेज एसेल 10% के लगेले बानी, तो 200 के 10% 20 यानी एसेल 180 पर आके कट जाला। परसेंटेज एसेल काहे बढ़िया बा? हर ट्रेड में रिस्क बराबर, कैलकुलेशन आसान, छोटे बड़े भाव में भी कंट्रोल, और सीखे वाला खेती तो एकदम बढ़िया बा परसेंटेज स्टॉप लॉस। यही से हमेशा स्टॉप लॉस लगा के काम करे के चाही। थैंक यू। अगर ये वीडियो रउआ सबके अच्छा लागल तो कमेंट करी, चैनल के सब्सक्राइब करी और ये वीडियो के शेयर भी करी, और हम नेक्स्ट टाइम में रउआ सबके आगे का बताई एक कमेंट भी करी। थैंक यू।